कुछ कहना है? मेरे को घर जाना किधर? सब चीज मिले हे, बढ़िया खाए बर मिले हे, का का खाए हो? मिलिस हे। पिए बर घलो? देख ना, हमर घर चलो कि तुम मस्त एंजॉय करबो एक दिन के, नहीं जान कहा भैया। हाँ। हाँ। गजब विनोद भाई, गजब। विनोद भाई, एक नजर देख ले मोला। संगवारी हो, विनोद वर्मा भाई के जोन है सगाई के कार्यक्रम में बहुत झन हमर सोशल मीडिया के आदमी मन पहुंचे रहिस हवय और का का ओमन ह बोलत हे, ये चीज ला विचार हमन जानबो। त भाई, आप जावत हो? हाँ, हाँ, मैं जात हूँ। काबर जात हो? काबर? अब आए हे, खाए वाले नहीं दिस का? नहीं, खाए वाले से एकदम खासदारी हो गए। हाँ। और जे आए हे, तेला जाए लगी। जाए लगी। कैसे लगिस तो फिर? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बहुत बढ़िया, मजा आ गया। आना आके सबसे मिलके विनोद भाई के सगाई के बहुत बहुत बधाई बोला। हाँ। और सब जम्मो झन से मिलके एकदम मजा, दिल गदगद हो गए। बड़े दिन में मिलथो ना, गदगद दिल है। खाए बर का का मिलिस हे? खाए बर पापड़ मिलिस हे, अउ आलू चना, आलू भांटा, अउ कुम्हड़ा, अउ खीर, अउ पानी तक रहिस लास्ट में। ओहो। चलो ठीक है, तो विदा दो। और मिलथन विकास जी। है ना? आओ, आओ। ठीक। ठीक। तहूँ जाथस विदा ले? मैं अभी थोड़ा टाइम है, थोड़ा सा ले घूम विनोद भाई ला। साथ में जाबो हमन, हाँ? बाद में, बाद में, बाद में। कुछ टाइम बाद। चलो, तो आप जात हो मितान के साथ? हाँ भाई, बिल्कुल जात हूँ। कैसे लगिस बताओ आज के बहुत बढ़िया लगिस भाई, कार्यक्रम? आके आप मन से मिलके बहुत खुशी होइस हे। वैसे मिलते रहथन हमन ह। अरे, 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 देखो, रॉकेट वाले बर गए। तो बहुत अच्छा लगिस हे विनोद भाई के सगाई में आके फुल एंजॉय करेन भाई, सब यूट्यूबर मन से मिल और बहुत खुशी लगिस हे। और बिल्कुल आगे बहुत जल्दी मिलबो। तो आप मन भाई मन ला बहुत बहुत धन्यवाद, हमर वीडियो बनात हो। क्या बात। चलो, तो ये दे दीदी मन घलो जात हे, इंखर मन के चैनल हवय जी, अखिलेश भारती व्लॉग। भाभी, ये मन ला विदा दे बर आत हे। हाँ। ये मन अतेक जल्दी काबर जावत हे? देख ना, हमर घर चलो कि तुम मस्त एंजॉय करबो एक दिन के, नहीं जान कहा भैया। हाँ। हाँ। त चैनल का करे भाभी? अखिलेश भारती जी, अखिलेश भारती व्लॉग। हाँ, हाँ। तो आप मन आज आए हो, कैसे लगिस आप? और खाना पीना बढ़िया व्यवस्था रहिस ने? सब एकदम मस्त रहिस हे, सबसे मिले हन, मस्त लगिस हे सबसे मिलके। तो अतेक जल्दी काबर जात हो भाभी, जान नहीं देवत हे। बाबू छोटे हे ना, ओकर कारण हमन ला जाए पड़त जाना हे, जल्दी जाना। एला मैं हटाऊं, एला हटा दो, हटा दो। कुछ कहना है? मेरे को घर जाना किधर? चलो, तो वो भी कह दिस, एला हटा माइक ला, हमन जात हन, ते फालतू डिस्टर्ब करथस इसको। तो इंखर गाड़ी सवारी जावत हे, निकलने वाला है। चलो, आगे हमन चलथन ओती बरन। और ये दे बाबू तक आगे। हेलो। हेलो बोल दे बेटा। Hello, hello. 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 नहीं बोला, वही कहा थे। अरे, हेलो बोल दी, बोल दी, हेलो बोल दे। हेलो बोल दी, हेलो बोल दी, हेलो बोल दे बेटा। तो चलो, विदा देवत ओती बर। अउ एक जेन जेन जात हे ओकर से विदा लेत जाबो हमन। तो मैं जाता हूँ भाई, जावत हो? अच्छा, बाद में जाहूँ ना। संगवारी हो, मितान घलो जात हे, विदा लेबो कहात हे। तब बताओ गा, कैसे लगिस आज? बढ़िया लगिस या बढ़िया लगिस, खाए वाला मिलिस, बढ़िया नहीं? काबर खाए सबसे पहली का हे, जेन आथे तेमन खाए के पहली सुविधा देखथे कि खाए बर ढंग से मिलिस कि नहीं मिलिस सगा घर। सब चीज मिले हे, बढ़िया खाए बर मिले हे, पिए का का खाए हो? मिलिस हे। पिए बर घलो? सब चीज मिले हे, बढ़िया खुशी खुशी सब कार्यक्रम बीते हे। सगाई के। और दोनों के जोड़ी कैसे लगत हे? एकदम बढ़िया। हाँ। सुपर हिट जोड़ी। सुपर हिट जोड़ी हे। सुपर हिट और जोड़ी। सोशल मीडिया में फिर आही दोनों झन के दे। अब तहलका मचाही। हाँ। अउ का कहना है, गाँव घूमे कि नहीं घूमे? गाँव घूमे बढ़िया लगिस हे, गाँव ह मोहारा गाँव। रिव्यू चलत हे भैया, कौन जीतही, कौन सरकार बनही? भैया तहीं ले हस, हम नहीं ले हन। देखा तो, देखा तो। कार्यक्रम में आहन तो वही कार्यक्रम में शामिल होना, वो ओखर अलावा वीडियो नहीं बना हन। देखो संगवारी हो, ये वीडियो जो है आसपास के एरिया के ना ले हेवे, है ना, और मिली मितान। नहीं, नहीं, नहीं बन पा है। सोचत रहे हूँ बनाऊँ करके, अभी रुक के नहीं जाते हो घर का, हम अब सीधा भिलाई। चलो, त संगवारी हो, हमन हा अमलेश नागेश के जोन इंटरव्यू सेशन हे, तिहाँ 30 तारीख के मिलबो, ओकर बाद 2 तारीख के मीटअप हे। आप मन भी झारा झारा नेवता, जतका झन वीडियो देखू, तेन में सब झन आहू, 2 तारीख के झारा झारा नेवता हे। तो अभी जोन मन जाही तेखर से विदा लेबो, अभी थोड़ा बाद में मिलथन।